रावजी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल में म्हारा सभी प्रेमी मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी दोस्तों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा। और दोस्तों, आज आपरो ज्यादा समय नहीं लेतो तको आपने एक बहुत ही बढ़िया अच्छी पौराणिक ज्ञान री बात सुणा रियो हूँ। तो इण बात रो कारण कांई है दोस्तों, के संसार रे मायने एड़ो कौन सो महापुण्य है जको आदमी रे जिण टेम रे मायने बहुत ही अबको समय हुवे है, दुख री घड़ी में वो पुण्य काम आया करे। और एड़ो संसार में कियो पाप है जो वेड़ो पाप करणा हूँ आदमी रा घर बार सुख शांति सब है जको छूट जाया करे और एक वो महान दुखी हो जाया करे। तो इण बारे में आपने एक बहुत ही पौराणिक बात सुणाऊं, और अगर कोई भूल चूक त्रुटि हुवे एक दो शब्द री, तो मैं आप सब लोगों हूँ क्षमा चाहूँ सा। और सुणो आप रे सामी अब आ ज्ञान री बात। हुंकारो दे रिया है श्रीमान चुतराराम जी भादू साहब और पुरखाराम जी भादू साहब। तो पुरखाराम जी केवे, आदमी ने कदे भी मन रे मायने कोई मान गुमान नी करणो चाहिए। और के कदे ज्यादा दुख देख, तोटो देख, तो आदमी ने रोवणो नी। अरे। अर घणो पैसो अन सुख देख न मन में घमंड नी करणो। घमंड नी करणो, अरे साहब। कारण कांई पुरखाराम जी के समय समय री बातां हुया करे है। अरे सारे। तो रावण मन में जाणतो के म्हारूं बलवान तो पृथ्वी माथे कोई राजा है ही नी। है ही नहीं। जकने आखिरी समय रे मायने हिंदू सनातन धर्म में देखो, अंत समय में वो मुंडे में तुस दिया करे सोने रो। अरे सारे। वो ही रावण ने है जको मिलियो कोनी। नहीं मिलियो साहब। कारण के सोने रा गढ़ कांगरा रे सोने रा ही घर बार, बने मकान ही होने रा हा। अरे सारे। सोने री ईंटां रा हा। ईंटां होने मकान। सोने रा गढ़ कांगरा रे सोने रा घर बार। अरे। अरे रत्ती भर सोनो नहीं मिलियो न रावण मरती बार। मरती बार। तो हाँ, समय समय री बातां हुया करे। अरे। और आदमी ने हमेशा ही गुरुमुखी रहणो, अरे। छोटे बड़े रो कायदो राखणो, अरे। और माता पिता रो आशीर्वाद लेवो, सेवा करो। अरे सारे। बार बार पुरखाराम जी मानखी जमारो मिले कोई नहीं। अब पुरखाराम जी कह्यो, संसार रे मायने एड़ो कियो पाप है। अरे। तो वो पाप अगर हाथूं हो जावे तो आदमी रो सब सुख और चैन छीनी जाया करे। जाया करे, वो कियो पाप है, अरे। और एड़ो कियो धर्म है, बिण धर्म मूं आदमी रो सुख चैन गयोड़ो वे, बस, अरे। अर वो ही पाछो मिल जावे। मिल जावे। तो पुरखाराम जी, एक समय री बात ही, अरे। अर चकवो और चकवी दो पक्षी हा। अरे सारे। तो ए चकवो और चकवी बहुत ही चतुर पक्षी है। अरे। तो चकवो देखन बोलियो, चकवी, आपां रोजीना ही है जको बातां करां हां। बातां करां हां। अरे सारे। और भगवान आपणे रेण रो बिछेवो लिख दियो। ओहो। और दिन रा है जको आपां कोई घर बीती, पर बीती बातां करां। हाँ, अरे। पण एक इण नगरी हूँ बारले पासे एक बहुत ही महामुनि महात्मा बैठा तपस्या तापे है। अरे सारे। तो म्हारे दो बात री बहुत ही बड़ी शंका है। अरे। आ शंका जे चकवी म्हारी दूर हो जावे, अरे सा। तो पछे म्हारे जिंदगी रे मायने मने कोई बात री शंका रेवे कोई नहीं। अब पुरखाराम जी, चकवो और चकवी ए दोनों ही है जको गुरु महाराज कने पूगा है। अरे सारे। अब जावते ही दंडवत प्रणाम करिया, ए बाबजी, मैं तो एक पक्षी हां। अरे। अर म्हारी गर्दन झुकान मैं आपने नमन करां। नमन करता हूँ। अरे सा। 17 पोरा हा, पक्षी पंखेरू मुंडे बोलता हा। अरे गौतम जी, अरे। अब पुरखाराम जी, गुरु महाराज आशीर्वाद दियो, भाई खुश रेवो, थारी जोड़ी सलामत रेवे। रेवे सा। अब उण टेम रे मायने वो चकवो कह्यो, हे गुरु महाराज, अरे। आप संत महात्मा हो, महापुरुष हो। अरे सा। और म्हारे एक दो बात री शंका होगी। अरे सा। तो आ शंका है जको सत्संग में या गुरु महाराज मेट सके। अरे। बाकी जो भी एड़ी कोई ज्ञान री बात री जो शंका वे, अरे। तो बा पुरखाराम जी सत्संग रे मांई बिनो सुधार हो जावे। हो जावे, यूं होवे करे कोनी। अब उण टाइम में गुरु महाराज देखन बोलिया, रे चकवा, कांई बात है भाई? हाँ, हुणा था आपणे भाई। के बाबजी, पहली बात तो है आ। अरे। के संसार में एड़ो कांई कर्म करणे सूं आदमी दुखी हो जावे न घर बार छूट जावे। अरे सा, के पाप है? और दूसरो पाप कर्म एड़ो धर्म कियो है। अरे। जो पुण्य रो कार्य कियो है, जको आदमी कितो ही दुखी हुयोड़ो होवे, सुखी हो जावे। अर बिने साथ ही सुख मिल जावे। मिल जावे सा। अब पुरखाराम जी महात्मा जी देखन बोलिया, ए चकवा, तू और थारी पत्नी दोनों आराम हूँ नेछा हूँ बैठ जाओ। बैठ जाओ। और मैं थाने एक पौराणिक बात बताऊं। बताऊं सा। अब चकवो तो हुंकारो देवे न महात्मा जी बा बात कहवे है। कहवे है, हुण लो कान खोल। ए चकवा, एक समय री बात है, आज हूँ 40-45 साल पहला री बात है। अरे सा। तो एक चित्रसेन नाम रो राजकुमार। अरे। और एक धर्मध्वज नाम रो, ए दो ही अलग-अलग राजा रा पुत्र। अरे सा रे। तो एक तो है जको अनंतपुर नाम री नगरी बठा रो हो। अरे। और एक राजकुमार हो, वो सरस्वती नगर राजा रो राजकुमार हो। अरे सा। तो बांरे दोनां रे बहुत ही अच्छो प्रेम हो। ओहो, अरे। और बे गुरु ही मने बणायो। अरे। और पढ़ाई अध्ययन करने वास्ते बे म्हारे आश्रम में आवता। आवता। जणा भाई चकवा, बांरो शिक्षा गुरु, पढ़ाई रो गुरु ही मैं हो। अरे। और शब्द गुरु ही मैं बणियो। मैं हूँ। तो बे बहुत ही म्हारो है जको आदर करता। करता। और माता पिता हूँ ही मने बे बत्तो समझता। समझता। अब वे महात्मा जी तो कहवे है। अरे। अर वो चकवो सुणे पुरखाराम जी। सुणे सा। तो धीरे धीरे भाई चकवा समय वदीतमान होतो गयो। ओ, टेम निकल गई। हां सा, और पहली पुराणे समय में पुरखाराम जी पढ़ाई केड़ी होती? होती सा नी। के कविता रे रूप रे मांई जको याद हो जावती। अरे। जणा कहता, कक्को केवलो खक्को खाजोलो, गगा गोरी गाय, घाट पिलाणिया जाय। जाय। अरे। अब बा पढ़ाई केड़े नहीं है जको याद हो जावती। अरे सा रे। और जको पहली रा तीन चार किताब पढ़ियोड़ा है। अरे। बे आज 12वीं पास बराबर है। हाँ। हाँ, के बातां करो। 12वीं वाला ही बांरे आगे फेल है। अरे सा। हिसाब किताब रे मायने शास्त्र पढ़ण में, किताब पढ़ण में। हाँ, बड़ा पाड़ा कई बोले। है, आधिया, पूणिया, ढाइया, ढंचा, हवाइया। हवाइया। हमें जको जे थोड़ो घणो 285 रुपया रो हिसाब करणो, सीधे कहे, यार, थोड़ो फोन में कैलकुलेटर काढजो। हाँ, तो फोन कर लो भाई। अब छोटो के हिसाब ही नी वे। अरे सा। अब अठीनू पुरखाराम जी महात्मा जी देखन बोलिया, ए दोनों ही राजकुमार एकदम मगर 25 साल रा जवान होगा। हाँ। और आंरे पिता श्री है जको देखो भाई 100 बरस तो पूग जावे है। अरे सा। जो संसार रे मांई जन्म धारण करियो पुरखाराम जी, बिने एक दिन बिने मरणो है। मरणो है। कह नी, जन्म लियो ज्याने मरणो पड़सी, पड़सी। अर मौत नगारो सिर कूटे। सिर कूटे। तो जको सांस गिणन घातियोड़ा है, कोठी आळा कण है। हां सा, सांस पूरा होया बाद रे मायने एक पलक की कोई रोक नहीं सके। अरे सा। तो भाई अब है जको वो धर्मध्वज नाम रो, वो तो सरस्वती नगर रो है जको राजा बणगो। बणगो। और वो चित्रसेन, वो अनंतपुर नगरी रो राजा बणगो। बण गयो है। तो सुण रे चकवा, जको चित्रसेन हो नी, वो तो अनंतपुर नगरी में रेवे, बहुत ही माला फेरणियो। अरे। और अच्छो गुरुमुखी शिक्षा लियोड़ी। अरे। तो बहुत ही दयावान हो, गरीब निर्धनां री लड़कियां रा ब्याव करावणा। अरे। अर आपरी नगरी रे मायने कानां हुणियो, निजरां देखियो, दुख छोड़तो कोई नहीं सा, नहीं, एड़ो भी नेम हो। हां सा। हां सा। और जको वो धर्मध्वज नाम रो बांरो दोस्त हो राजकुमार। अरे। वो राजा बणियो तो वो तो मन रे मायने जाणे रे भाई, मैं तो मैं ही हूँ। अरे सा, अर म्हारे मुकाबले तो पढ़ियो लिखियो सुंदर अर ताकत आळो और पैसा आळो राजा दूजो है कोई नहीं नगरी में। अरे सा। अर पुरखाराम जी बो बात ने भूल गो, बो जाणे मरे जका तो कोई दूजे गांव में रेवे है। अरे सा। हाँ, आपां तो अमर पट्टो लेन आया। नगरी को। अब महात्मा जी कहे, सुण रे चकवा, बो तो इतो घमंडी हो। अरे। कठे भी कोई बात चालती तो मैं यूं कर दूं। हाँ। अर म्हारे बराबरी तो कोई कर ही नी सके। सके। और मैं है जको चाहे भले किता ही राजा महाराजा पूरा भरतखंड रा राजा आ जावे। अरे सा। तो हूँ बात म्हारे बाबोसा री मानूं कोई नहीं। म्हारे जचे ज्यूं करूं। अरे। और म्हारे दूजे हूँ कीं लेणो देणो है नी। अरे सा रे। म्हारे धन दौलत रिपिया मोहरां हूँ भंडार भरिया है। भरिया है। ए बुरज है जको सोने री मोहरां हूँ भरिया। ओहो। अर आवे जको म्हारे खने मांगने आवे। हाँ, बाकी दूजा रे है जको आगे मैं कदे जान मांगूं कोई नहीं सा रे सा। अर अठे तो निर्भय हुयोड़ो हूँ। अरे गौतम जी, अरे। नी तो मने किणो ही है डर। अरे। अर नहीं किणे कनूं मने कुछ लेणो है। लेणो है। मैं तो मैं ही हूँ म्हारे आपे तापे माथे खड़ो। और मने कोई केवणियो है को कोई नहीं नगरी में। अब अठीनूं कांई करियो है जो कांई करियो है? पुरखाराम जी, जको वो चित्रसेन राजा हो नी। अरे सा। बहुत ही है जको दयावान राजा। दयालु है वो तो। अब नगरी रे मायने कई प्यावा धर्मशाला, पाठशाला बणवाई दी। बणवा दी है। कई बढ़िया बगीचा लगाई दिया है। अरे सा, नगरी में। और हर साल 15 दिन तक है जको कथा भागवत रा पाठ करावणा। करावणा है संतां रे हो। हाँ, और राम कथा पढ़ावणी। हाँ। और बाद रे मायने 7 दिन तक हवन करावणो। करावणो है। और हर साल आपरा पूर्वजां रा पितृ श्राद्ध करे। अरे सा। और बाने तर्पण करे श्राद्ध रा। अरे। और बहुत ही लोगां ने भोजन करावे। करावे सा। तो पुरखाराम जी, अन्न ज्यांरा पुण्य हुया करे। सही बात है। दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान। अभिमान है। तुलसी दया न छोड़िए, जब लख घट में प्राण। प्राण है, दया नहीं छोड़े। अब वो चित्रसेन राजा तो बहुत ही दानी और प्रतापी था। अरे सा। और सुबह उठता ही है जको जो भी भिक्षु आवता नी, अरे। तो पहला बाने दान दक्षिणा दे, अरे। और भोजन करान पछे रवाने करता। अरे सा। अर वो घमंडी धर्मध्वज है जको पछे आपने कहूँ नी तो कोई राम जी री कथा हुणतो। अरे। अर नी किणो ही हावळ रामा सामा ही करतो। करतो नी। अर कोई जे गनायत आ जावता नी, अरे। तो आड़ंग में छिड़ियोड़ी परड़ करे ज्यूं फूफाड़ करणा। करणा है। अर घमंड रे में यूं तण तणो होयोड़ो तख्त माथे बैठो रहे। अरे सा। अब अठीनूं पुरखाराम जी, धीरे धीरे समय वधितमान होतो गयो। गयो है। अर महात्मा जी कहवे न वो चकवो हुंकारो दे है। दे है, अरे। तो सुण रे चकवा, एक दिन रो समाजोग हुयो। अर राजा रोज ही कांई करता के आपरे गढ़ूं है जको तख्त माथूं उठ परा। अरे। अर सुबह सूर्य री किरण निकलती उण टाइम रे मायने कहता, भाई थोड़ी देर है जको आपां ने 100-200 पांवडा पैदल बहणो जोईजे। अरे सा, सूर्य नमस्कार करनो, पाड़ो बहणो। और हरदम है जको बैठा ही बैठा रेवा। अरे। तो घणो बैठा रहणा शरीर जुड़ जाया करे। खराब हो जाए, अरे सा। अब वो रोज बगीचे रे मांय जान चक्कर काट न पाछो आवे राजा। अरे। अब पुरखाराम जी एन गढ़ री पोळ ऊं बारे निकलियो। निकलियो। अरे डाबी साइड ने एक कोई दरखत ऊभो हो। अरे। बिने एक डालो झुकियोड़ो। अरे सा। अरे बिन डाले रे न खने मोटो लागोड़ो माखियां रो छातो। छातो। तो आई पुरखाराम जी एक नगरी हुया करे। आई नगरी सही है। भाई जिण तरीके आपां हमें इण गांव रे मायने हां तो आपणे आ नगरी है। अरे। इण तरीके कीड़ी नगरो है तो वो एक बांरो गांव है। गांव नगरी बसे। लाखों संख्या में कीड़ियां न मकोड़ा वे। वे। तो मधुमाखियां भी आपरा एक घर मकान बणाई परा नगरी में रेवे। अरे सा। अर बिण बे खण बणायोड़ा, बिण में है जको बे अंडा देवे। देवे अपना अपना कॉलम में। अर पछे अलग अलग बे आपरा कॉलम है जका में इंडा दियोड़ा। अरे। तो बे धीरे धीरे इंडा पके, पाछी बे मधुमक्खियां बण जावे। बण जावे सा। तो अब देखो, आ मधुमक्खी है जको कित्ता प्रकार रा फूलां रो रस लाई परो। मध बणावे है। अर वो मध शहद बणावे न कित्तो मीठो वे है। अरे सा। तो पंचामृत बणावे पुरखाराम जी, बिण में शहद मिलावे है। मिलावे है। तो अपणे हिंदू सनातन धर्म रे मायने कित्तो इने उत्तम मानियो है। हाँ जी, हाँ, हुकम है, सही है। एक तरह रो अमृत है वो। अमृत है। अब कोई भी देसी दवाई करे, दम री शिकायत वे, तो बिने भी है जको शहद अमृत री जगह काम करे। काम करे है। जणा कयो एक कवि भूरजी राव हुया म्हारे बहुत ही महान कवि। अरे। के भंवी दिन और रात भंवरी मद भेळो कियो। कियो। अब बे दिन रात मेहनत कर करा। भेळो कियो। अर बो है न 15 दिन है जको मद बो शहद भेळो करियो। करियो। हमें 15 दिन नीचे बैठा बैठा, बैठा बैठा होळे होळे चूंपां। अरे सा। भंवी दिन और रात और भंवरी मद भेळो कियो। कियो। अरे वो लिखियो जको ही खात, भाग बिना मिले नी भूरजी। भूरजी, भाग मिले कोनी। अब जिते कोई न कोई आवे, आय परान कर धुओं। देखो। अर माखियां ने उड़ान दे घोखो। अरे। अर नीचे कोई ताळो मांड न आपरे घर ले ये जावे है। अब बा मन में जाणे, हे भगवान, 15 दिन मैं भूखी न तिरसी रे। भेळो कियो। अर ओ भेळो करियो, अरे। अर ओ आयो जो एक पलक रे मायने म्हारो हक ले गयो। ले गयो है, अरे सा। तो आई पुरखाराम जी नगरी वे है। अरे। अर महात्मा देखन बोलिया, रे चकवा, बिण नगरी ने उठाइंतरी करावे। कोई पाप घाटा भाई। जणा पाप रे मांई घाटा भला है। भला है, अरे सा। अब वो राजा देखियो, आ रा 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 रा, इतो मोटो छातो लागो है। ओ हो हो। अर जे कणई म्हारा सैनिक है, कामदार नौकर अठे फिरे है। फिरे है। अर माखियां छिड़गी वे, तो अरे। म्हारे है जको सैनिकां ने मार देही। ओ केड़ो दुखड़ो आन इने रूंखड़े माथे लागो है। ओहो। अब उण टाइम में देख बोलिया, रे कामदारां, फुर्ती हूँ है जको भाई कुचरा लाओ। फुर्ती करो भाई। आ हिणिया न बळीतो न झूरो लाओ हटके। अरे सारे। अर राजा आपरे हाथूं कड़ो न पतरी लाई परा। अरे। अर कड़े पतरी हूँ क्यों, पहला माचिसां होती कोनी। होती कोनी। लाइटर ही होती कोनी। ना सा। अब कड़े पतरी हूँ आग चेतन कर, अरे। बिण डाळे रे नीचे हगळ बोट करियो है। हगळ करियो डीगो थको। अब वो खारो खारो धुओं आयो पुरखाराम जी। हाँ। अर बापड़ी गरीब जीव है। गरीब छोड़ के। अब वे कई तो उड उड नावण लागी। लागी है। क्यों बे बेरी होगी। हाँ। अर कई कई है उडीजियो कोनी, बा आंच हली लागी, तटन तटन। अब बिण मांई होमीजणी हरू हुई। हुई है। तो पुरखाराम जी बिण नगरी रे मांई बे रेवता। अरे। अर ओई एक छातो है जो बांरो गांव हुवे है। गांव। अर बांरो घर आसा बासा हुवे है। अरे। तो आसा बासा छोड़ावे तो देख लो, वो जीव जंतु ही नाराज हुवे तो मानखा रा आसा बासा छोड़ावे जणे तो आत्मा कितनी दुख पावे। अरे सा। तो सुण रे चकवा, वो राजा होते हुए बड़ा काम करे। अर एड़ो मोटो पाप करियो, करियो। जको लाखों री संख्या रे मांई माखियां ही जको आधी तो बळन मरगी। आधी उड़ गई। अर आधी उड़गी, बे कयो रे, एड़ो राजा हो, न आपणो ठिकाणो छोड़ायो। एड़ो फिर राजा अक्रमी है भाई। अब पाप है जको पुरखाराम जी 4 दिन जेसतो हो जावे है। अरे। भगवान रे घरे देर है पण अंधेर कोनी। नहीं है। अब बे मधुमाखियां रो छातो बाळियो, बिण पाप रे कारण सूं है जको राजा रा दिनमान है जको भंव गया है। अरे। अब एक सवा महीनो हुयो, भगवान रे घरे पछे न्याव तो हुई है। ऐसा क्यों कोई? जणा कवि कांई कयो पुरखाराम जी? भलाई कयो। के माखी मद नहीं छेड़िए, बो छातो बाळे न बे माखियां ने है जको उड़ावे धुओं करन। अरे। ओ बड़ो कवि लोकां महात्मा कयो पाप है। बड़ो पाप है, नहीं छेड़नी। माखी मद नहीं छेड़िए, करावन बैल तनैया। तनैया। बैल ने हुदो करावे ने आपरे हाथूं, बो ही एक बड़ो पाप है, बो ही बड़ो पाप है। माखी मद नहीं छेड़िए, करावन बैल तनैया। तनैया। जणा पलटूराम जी कांई कयो है? भलाई कयो। बिने भगवान करोड़ बार किरगांट करे। करे सा। किरगांट रो जमारो देवे, बो रंग पलटे जको। ओहो, करोड़ बार। करोड़ बार किरगांट करे रे बिने छिन्नू बार गदैया। गदैया। छिन्नू बार पूरणियो बणावे। अरे। अर पछे बिने माथे बे ओढ़ है जको माटी लदे। लदे सा। अर लारे एक हाथे रो डंडो लियोड़ा न फींचा माथे मेले। अरे सा। जणा जाणे कोई 240 वाट रो झटको आयो। ओहो, अरे सा। माखी मद नहीं छेड़िए और करावन बैल तनैया। तनैया। करोड़ बार किरकांट करे न बिने छिन्नू ही बार गदैया। गदैया। तो ही पलटू राम जी संतां रे शरणे यूं केवे, तो ही हरि की रीस नहीं बुझैया। बुझैया। तो ही उण माथे भगवान राजी वे कोई नहीं, पर कितनी बार बोला रे? अरे सा। अब पुरखा राम जी सवा महीनो, 1 महीनो 7 दिन बदीतमान हुया। अरे। अर अठीने पहाड़े एक है जको आपने कहूं, अर दादियासर नगरी रो राजा बड़ो ही खतरनाक। अरे सा। और 4000 बांरे कने सैनिक। ओहो, बड़ी भारी में संख्या। राजा ने ठा पड़ी रे, इण धर्मध्वज रे कने बुर्ज भरिया मोहरां न रिपिया है घणा। अरे सा, लूंटो परा। अर इने मार जे आपां राज खोस लां, हाँ, तो आपां न्याल होय जावां सा। अब देखो वो उण माखी रे पाप रे कारण। पाप लागो। जणा केवे नी, पाप फूटा बिना को रे। अरे। पाप छिपाई लो कितो ही। छिपे कोनी। दुनिया हूं छिपाई लो, लेकिन भगवान हूं वो कदई नी छिप्या करे। अब पुरखा राम जी उण दादियासर नगरी रा राजा वीरसेन जी। अरे सा। आपरी 4000 सेना ने कह्यो रे भाई, अर इण सरस्वती नगर रे चारों मेर घेराव कर दो। अरे सा, ये ऑर्डर दे दियो। हां सा। अब उण टेम रे मायने चारूं मेर है जको बे सैनिक शस्त्र लेन ऊभगा है। अरे। अब इण धर्मध्वज रे तो 500 सैनिक हा। अरे, सब किधर जाना है? जणा में 4000 रे आगे तो 500 कांई करे? कांई नहीं करे। अर अठीनो कई बारां मुख्य सैनिक में आन कह्यो, राजा साहब, अरे। रफलियो होय गयो है। अच्छा, अरे म्हारा सेपन फाट, मैं थने चाटूं, तू मने चाट, भाई आयो हळके पळके, बाई बैठी लपटो गोळे, गोळे। देख ली हिदरी हो, लेणा एक न देणा दो। राजा देन बोलिया, रे कांई हुयो? हाँ, बताओ, ठा पड़ा। अरे कांई कांई हुयो राजा साहब? अरे राजा वीरसेन री पूरी 4000 सेना आई न आपणे घेराव कर दियो। कर दियो है, घेरो खा दिए। अरे अब वो कोई भगवान बचावे बसो। तो बच सकां। तो काम है। देख बोलियो, रे भगवान कांई करे, म्हारो नाम धर्मध्वज हुणे नी, हाँ। जणा लोगां ने कंपणी छूटे। म्हारो नाम जे छूटे कंपणी। जाओ थे बढ़िया बढ़िया शस्त्र ले जाओ। कांई करे भगवान पड़े। अर आक्रमण कर दो म्हारे माथे। अरे। अर म्हारो नाम लेता ही म्हारो काळजा थरका खाए। ऑर्डर दे दी राजा तो। जाओ। अब आधी सेना तो है जको, क्यों बे घणा हा जको बाने खत्म कर दिया है। आधी सेना हाथ जोड़ ऊंचा हाथ कर दिया, बाबूजी, म्हे ई टाबरों छेटी पड़ जावां। हाँ सा। बे तो आपरा उठूं गळी देख परान पार होय गया है। अब वे राजा रे आगे छोरियां दासियां राखियोड़ी हुलडकी डुलडकी, बे आई परीन कह्यो, राणी सा, राणी सा, हमें एन गढ़ रे मायने आवे है। आवे है, टूटण है गढ़ में। अर दुश्मी है जको आन गढ़ घेर लियो है। अरे सा। राणी देखन बोलिया, ओ राजा साहब, आ जको आज हूं 12 साल पहला आप एक सुरंग खोदाई ही। अरे। के भाई कोई टेम दुख री घड़ी रे मायने आ काम आवे। अब आ 2 कोस माथे जाइन सुनसान जंगल रे माई बा सुरंग निकले है। अरे। अब फुर्ती हूं है जको आपां तैयारी करो, अर आपरा शस्त्र ले लो, न बुआरा रे माई बड़ परा न सीधो बिण सुरंग रो वो दरवाजो बठे लगायोड़ो। अरे सा। अब बारला देखियो भाई राजा जान जाई कठे। अरे। अब पुरखा राम जी राजा और राणी जका बे कपड़ा पहरियोड़ा हा नी। अरे बे रिया। बे ईज रिया। अरे। कहे है के समय रो कोई भरोसो नहीं। हाँ, सही बात है। अरे। कारण के समय एड़ो है आदमी रो, जको आदमी कुछ नहीं कर सके। अरे। अर अच्छो समय आवे तो वो पूरी दुनिया में राज करे। करे सा। अब राजा ने राणी बिण सुरंग रे मायने बेवणा हरू हुया। अब पूरे गढ़ रो अठीनू घेराव करियो है। करियो है। तो धन दौलत है जको तहखाने में न बुर्ज रे मोटा मोटा है जको भुजागळ किवाड़ लागोड़ा। है, बुर्ज भरे पड़्या। अरे हवा हवा मण रा ताळा लागोड़ा। अरे सा। और राजा न राणी तो उठूं ज्यान बचाई परान उण सुरंग हूं है जको बारे निकळ गया है। ए 2 कोस माथे जाई ने एक झाड़ी में बारे निकलिया। अरे। अर पुरखा राम जी उठूं पछे क्यों के रवाने हुया, झाड़ी रे माई कंटीली झाड़ी ही। अरे बिल्कुल देखे। अर बे कपड़ा अटक अटक फाट गया है। अर राजा और राणी दोनों ही भिखियारी वे ज्यूं होय गया है। अब उण सुरंग रे माई गुडालिया होता कठी होरो नी बेसतो जणा। अरे। रेते हूं कादे हूं भरीज भरीजा ना भूत वे ज्यूं होयोड़ा। ओहो, अरे सा, अरे। तो कोई यूं नी कह सके कि भाई ये राजा न राणी है। हाँ, अरे कोई भिखियारी है। अब उठूं बैठा बैठा हाँ। जको बो अनंतपुर रो राजा चित्रसेन हो। अरे। उणी नगरी हूँ 1 कोस बारे धर्मशाल कने पहुंच गया है। अब उण धर्मशाल रे मायने जाय लुकन बैठा है। अरे। अर राणी सा देखन बोलिया, ओ राजा, इत्ती भां आया हां आपां। अरे। अर परसूं 2 दिन पहला आपणा घर बार छूटा। अरे। वो कह नी, दिन पलटियो, दशा पलटी, पलटी तीर कबाण। वाह। अरे चंद कहे पृथ्वीराज ने, रे दिन पलटियो रे चवाण। चवाण। तो ए राजा साहब, देखो आपणो केड़ो दिनमान पलटियो है। दिन मान, आज दिन मान, अरे। अर देखो शनि महाराज कांई दशा दी है आपणे। अरे साहब। तो राजा साहब, मैं म्हारी जिंदगी में कदेई इत्ती पैदल नहीं भी। अरे। अर आज 2 दिन 2 रात हुया है, भूखा मरूं जको प्राण जावे। म्हारो प्राण निकले। अरे। तो वो राजा देखन बोलियो, राणी सा, मने एड़ी बात रो ठा थोड़ी हो के भाई अपणे साथ में एड़ी घटना होई। अरे सा। राणी बहुत समझदार हा, देखन बोलिया, राजा, समय का कोई भरोसा नहीं है। हाँ, समय कोई हाँ, कदे कदे गादड़ा सूं सिंह हार जावे। अरे। एक देखो बे कुत्ते जेड़ा जेड़ा छाली नारिया वे नी। ए घेटिया ने, बकरियां ने मार देवे एवड़ में। हाँ, एड़ा भाकरा में नारिया वे। हाँ, नारिया। बे चार पांच नार भेळा होयोड़ा वे तो एक शेर ने है जको मार काढे। घायल कर मार दे। अरे सा भेड़िया। जणा महात्मा कह्यो, कदई कदई गादड़ा से सिंह हार जावे। जावे। अरे समय रो भरोसो नहीं, कणा पलटी मार जावे। मार जावे, समय पलटी। हाँ, समय पलटता कीं पतो लागे कोई नहीं। अरे। तो राजा साहब, हमें इणूं आगे म्हारूं तो नी बहीजे। अरे सा। अर भूखा मरूं, तिरसा मरूं। जीव जावे। अब राजा साहब अठी अठी निंगे करी ने पासे एक कोई पग बावड़ी ही। अरे। अब बावड़ी में जाय परा, राजा साहब एक कोई पत्ता रो डोलो बणाय। बणायो है। अर पाणी रो भरन लान राणी सा ने पाणी पाय दियो है। अब देखन बोलिया, राणी सा, मैं एक राजा हूँ। अरे। तो भीख तो म्हारी जिंदगी में मैं कदी मांगी नहीं। मांगी नहीं, नहीं मांगूं। अर मांगण मरण समान है, मती मंगाई मोय। ब्रह्मंड में नी मावतो जो 52 आंगळ होय। होय। तो अब मैं राजा हूँ, भीख तो मैं मांगूं नहीं। नहीं, अरे। और अपणे भोजन रो है जको सुविधा किकर करां? करां किकर, क्या जो करां? तो राणी सा बहुत ही समझदार, पढ़िया लिखिया हा। अरे। अर देख बोलिया, राजा साहब, म्हारे हाथूं मैं कोई अपराध करूं नी। अरे। अब आपां दो ही जणा सूखी सूखी लकड़ियां रो बढ़िया एक भारो बणावां। बणावां। वो भारो आप है जको बढ़िया कोई नोड़िया रे मायने बांध परो। अरे। अर इण शहर में जाइन वो भारो बेचो। बेचो में पइया बढ़ जावे। अब बिनो आनो दो आनो बटी, बिनो आप है जको आटो लेन आय जावो। तो कहे कि मरता ने मूळा ही हकरा लागे। मोटो मूळा ही भला। पुरखाराम जी, दो धाया वे नी सुतराराम जी। जण के, आ रोटी अच्छी नी सेकी यार। अच्छा। अरे चोपड़ी कोनी। अरे। एन मुरियो लेन के, आ सब्जी कोई काम री नी यार, कचरो लान आगे मेल दियो। अब कारण कांई, वो दो धायो होवे जणा। अरे। अरे भूख लागोड़ी वे जणा पुरखाराम जी। दो ही हाथां हूँ मुरिया हरू करे जाणे हूँ ने बेरे भाटा नेकणा हरू करिया। अरे। अब राणी सा देखन बोलिया, जे आपां ने एक एक होगरो लुको मिल जावे, के बातों करो? तो पाणी तो होरो पियां। अरे। अरे राजा साहब, पाणी रो गुटको लेवता ही काळजे माथे गांठ बंधे। अरे। अब राजा साहब है जको बे कपड़ा फाटोड़ा। अरे। अर बा बळी तारी भारी लेन नगरी में गया, लेवो कोई लकड़ियां। लेवो कोई लकड़ियां। अर अठीनूं एक सेठ साहब रे सेठाणी ऊभा। अरे। अर देख बोलिया, ओ भाई जी, आ कित्ता में बेचो? हाँ, बाबू। के 4 आना। अरे। तो भाई इतनी महंगी नी ला, आगे हालो। आगे, आगे जाओ। राजा देखियो कीं थोड़ा ढंग रा मिले तो दो टेम रो राशन तो ले जाऊं। हाँ। अब राजा फिर फिर तंग होगा, क्यों दिन दशा ही। अरे राजा जी। जणा के आदमी ने मान गुमान कदे ही नहीं करणो। अरे सारे। अब महात्मा देखन बोलिया, रे चकवा, राजा आखिरी में हार गयो है। अर पहल पोत जका सेठाणी बे 2 आना धामिया। बठे पास आया है। बठे आन कह्यो, सेठाणी जी, आज ओ भारो थोड़ो हळको है, अरे। अर काले हूँ 10 गोचा बळे बता लाऊं। लाऊं। अर आज आप ओ 2 आना में ले ये। लो। अब 2 आना ले परा दुकान माथे जान कह्यो, सेठां, थारे घरूं थोड़ो मने 1 आने रो आटो। अरे। अर 1 आने रा नमक अन मिर्ची दे दो। क्यों हाव लूकी तो जीमीजे। हाँ, अरे सा। अब पुरखाराम जी उठूं बो आटो सामान लेन राजा आया तो अब भाणा में बर्तन कठूं लां? अब उण टाइम में राणी देखन बोलिया, राजा साहब, लकड़ियां लाई परी न जलाओ पहली तो। अरे। और आपरे जको दुपट्टो है अंगोछियो। अरे सा। इण दुपट्टे रे माथे आटो ले परो, अरे उण बावड़ी मूं खुणचिया पाणी लेन माथे आटे ने गूंदो। अरे। अब वो आटो गूंद न पछे मने देवो जको हूँ बढ़िया है, चार रोटी बणाई अब उण टेम रे मायने पुरखाराम जी होरी दोरी बे चार रोटियां बणाई है। काची पाकी बणाई है। अरे। अब चार रोटी बणा राजा कह्यो, बढ़िया आपां हाथ बीजा धोई लां। अरे सा। अर पछे आराम हूँ दुपटो बिछाई, अर बैठ न आपां भोजन कर ले हो। उण टेम रे मांयले कानी कहनी दुख पड़े जणा पछे आदमी री धीरे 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 अंतःकरण में फर्क पड़िया करे। पड़े सा, अरे सा। अब पुरखाराम जी बे चार रोटियां बढ़िया है जको इने सागवान रा पत्ता रे माथे मेलियोड़ी। अरे। अर विचार करे न अठीने हामी एक ताड़ रे वृक्ष रे लारे एक भिखियारी बैठो। बैठो है। जको पांगळो। अरे। अर एक हाथ टूटो हुयोड़ो। ओहो। अर बैठो बैठो के, हे राम, हे राम। हे राम, कोई रोटी दो। अरे। हे राम, कोई रोटी दो। दो रोटी नहीं, अरे। अब वो भूखा मरतो इण तरीके वो आवाज लगावे। अरे सा। अर राणी सा देख न बोलिया, ओ राजा। अरे। ऊभा रो, रुक जो, थोड़ा बंद हुजो थे बोलता बोलता। उनको आवाज करे। अर अठे मने की हुणीजे। अरे। राजा कह्यो, ई थाने कोई भणकारो आईगो वेला। हाँ, अठे कोण ई जंगल में? हाँ, ए राजा साहब, अठे कोई दुखी है। अरे। अर राजा उठन जाइन देखे न बी पछे एक पांवडा माथे बैठो बो। अरे सा। अर हाथ जोड़िया, हे राम रोटी दो। अरे। हे राम रोटी दो। अर के बिने बा रोटी री सुगन आई, भूख बड़ी भूंडी हुया करे। अरे सा। वो उठूं पड़तो गुड़तो एन राजा न राणी बैठा जठे आय गयो है नेड़ो। अब बिन रोटी रे हामी हामी झांके। अरे सा। अर देन बोलिया, हे भगवान, मने थे रोटी जिमाओ। अरे। और आज 7 दिन होया है, अन्न पाणी शरीर ने मिलियो इज कोन। अरे सा। अर अब मारो प्राण निकल जाई। रोटी दो। आज जे थे मारी जान बचावो, अरे। तो थारो एहसान जीवन भर मैं भूलूं कोई नहीं। तो पुरखाराम जी कहवे है कि भाई घी में तो घी हरेक ही घाते है। अरे। तेल में घी घाते बिन इदका ही हुया करे। होए करे सा। भाई एक तो धायोड़ो वेन बिने दान देवे। और एक उन्हें जरूरत आला ने देवे। अरे। जरा बिने देखो कितो है जको फर्क वे है। फर्क वे सा। अब उन टाइम रे माई राजा देख न बोलिया, राणी सा। अरे। चार रोटी है के नी, बेंच बळान खावणो। खावणो। अर बैकुंठा में जावणो। जावणो है। दो रोटी तो इन भिखियारी ने दे दां। एक आप ले लो। अर दोयां मूं एक एक आपां जी। अरे। आत्मा सो परमात्मा है। हाँ, इनी बाप रे। अब बे दो रोटी बिने दी न बा तो मरतो हात दिना रो बछड़ बछड़ लुकी खावणी हरू करी। अरे सा। अब बे खाई दो रोटी न भळे हामी हामी झांके, हे राम, भूख छिड़गी। हे राम, मारी तो भूख छिड़गी। अरे सा। राजा कह रे भाई, केकर के थोड़ो आधार हुयो रे भाई। आधार हुयो थारे? हाँ। ए बाबूजी, आधार कई हुयो है। अब मारी तो एड़ी भूख छिड़ी है, अरे। जको हूँ तो देखूं आ वृक्षां रा पत्ता खाई जाऊं। अरे सा। अर दो रोटी खावणो मारे तो अध खिचड़ियो काम होय गयो है। अरे बाबूजी, आपरे कन तो घणी है, दो भळे दे दो कन। बाबा, बाबा, अरे। राजा होळे कह्यो, राणी सा, आपण कने तो दो ही रोटी है। ओ भळे मांगे। राणी कह्यो, दे दो। दे दो इना। आज इन्हें आवश्यकता है। अरे। और एड़ी समय माथे दियोड़ो दान, अंजळ करायोड़ो एड़ो नी जावे। नी जावे, भगवान अपना लक्ष्य जा डोकरा कर देखो। अब राजा इनी आत्मा तृप्त होई। जावे है। तो कह दे पांडिया आशीष, के मैं काई देऊं, आंतरा ही देवे है। अरे सा। तो अंतर आत्मा री जे राजा साहब अपने आशीष लागी, आ तो अपनो दुख मिट जाई। अरे सा। अब पुरखाराम जी बे बचियोड़ी दो रोटियां बे उन भिखारी ने दे दी। दे दी भी है। बो बे चारूं रोटी जीम न रियो न कहे, हमें मने आराम मिलियो है। भगवान भलो ही करे है। अब राजा साहब थोड़ो मने पाणी पाई दो। अरे सा। अब राजा साहब उन खाखरा रा मोटा पत्ता रो एक दूनो बणाई परो। बणायो है। अर बावड़ी मूं पाणी लाई, अर बिने पायो, वो भूख मांडी। अर वो तो हागे जगह ही रेत रो एक सिराणो बणाई परो न होय गयो है पाए। अरे। अब हुतो हुतो के, हे भगवान, इण आदमी ने राजा बणाजो मारी आशीष। अरे सा। ए भगवान, इण आदमी ने राजा और इण स्त्री ने राणी बणाजो। बणाजो सा। ए इत्तो बड़ो महान पुण्य करियो है। अरे सा। अरे राणी कह्यो, राजा साहब, इणी भायखा अच्छी है। कारण इणो शब्द कितो अच्छो निकलियो है के हे भगवान, आने राजा बणाजो। तो छीनीजियोड़ो राज आपां ने पाछो मिल सके। अरे सा। अब रोज ही राजा और राणी उण जागा हूं बे लकड़ियां भेळी कर नगर में बेचन आवे है। डेली काम है। और दो रोटी सुबह न दो शाम बिण भिखियारी ने देवे। अरे सा रे। तो पुरखाराम जी, धर्म री जड़ हरी हुया करे है। अरे, धर्म रे प्यार में, अरे। अच्छा। अब वो 6 महीना तक बिने अंजळ करायो और बिनी रोज 32 दांता री भायखा। हे भगवान, इण आदमी ने राजा बणाजो। अब एक दिन रो समाजोग हुयो न राणी सा देखन बोलिया, अरे। ए राजा, इण जंगल रे माई रह रह अर आपां बहुत ही दुखी होगा। अरे। अब आगे सर्दी रो मौसम आईगो है। खबर पड़े। अर कांकड़ रे मायने आपां ने अठे पार पड़े कोई नहीं। आ नगरी है, इण नगरी में हालां, अर आपां कोई बढ़िया भागी आदमी रे आगे नौकर रे। अब देखो, भगवान री एड़ी कृपा हुई न बो एड़ो पुन करियो हो। अरे। अब उण अनंतपुर नगरी रे मायने दोई है जको राजा और राणी पहुंच गया है। अब अठीनूं नगरी रे मायने अनंतपुर वो तो राजा ही बहुत ही भगत राजा हो। बोल, बोल, बोल। अब ए जान देखन बोली, अरे भाई, थारी नगरी में कोई अच्छो बढ़िया महान आदमी वे। अरे। तो म्हे दोई पति पत्नी बिने आगे नौकर रह जावां। अरे। अर बिने घरे झाड़ू, पोछा, कपड़ा धोवां, धन बित री सेवा करां। काम नहीं करां। अर काम री म्हे कोई कमी राखां कोई। कोई नहीं। तो नगरी रा लोग देखन बोलिया सा, अर म्हारे अठे जको राजा बहुत ही दानी और प्रतापी राजा है। अरे सा। और म्हारे राजा साहब रे आप जाय परा, अर बारूं है जको जाण पहचान कर, अर आज्ञा लेवो, तो पछे थाने म्हे हरेक ही काम माथे राख ले। अब पुरखाराम जी बे गांव री गली गली रे माई बेवे गढ़ रे खने जावे है। अरे सा। जिते आगे तमात आले ज्यूं दो बुजुर्ग आदमी भळे मिलगा। अरे। अर बारो पोजीशन देखियो। अरे। अर देखन बोलिया, भाई, शान शकल हूं तो थे जको। अब पुरखाराम जी राजा और राणी बे फटा कपड़ा री हालत रे मायने। अरे सा। अब राजा रे गढ़ दखीने रवाने हुया। होया है। अर अठीने तमात आले ज्यूं कोई चार समझदार बूढ़िया हमें मिल गया है। अब वे पूछताछ करी के सा, राजा रो गढ़ की साइड में है? जणा कह्यो, सीधा आगे इने डावोड़ी गली रे माई फट जाजो। अरे। अर पाछा है जको चौक आवता ही हामो हाम थाने राजा रो गढ़ दीख। तो थे म्हारे अठे राजा कने? तो के सा, दो पइया री मजूरी वास्ते आया हां। आया हां। के बे बूढ़िया देखन बोलिया, ओ जे थारे कोई पहली रो धर्म करियोड़ो होवे। अरे। अर जे कोई एड़ी समय पुळ माथे धर्म करियोड़ो होवे तो थे जको न्याल होय। अब वे राजा धर्मध्वज देखन बोलिया, रे भाई, अर काई कारण है? अरे। तो के म्हारे जको राजा चित्रसेन बहुत ही राजा दानी और प्रतापी है। अरे। तो आज हूं 5 साल पहला म्हारे राजा चित्रसेन, अरे, इण जंगल रे माई एक पहाड़ी रे ऊपर, अरे, अर 7 दिन तक निरंजल रह परा न भगवान धर्मराज जी री है जको तपस्या हरू कर दीनी है। अब सातवें दिन धर्मराज जी रो वो सिंहासन डोलण लागो। लागो। अर धर्मराज जी देखन बोलिया, ओ म्हारो सिंहासन इतो किकर डोले, काई बात है? अरे। अब उण टाइम में पुरखाराम जी, धर्मराज जी द्रव्य दृष्टि लगाई रे, एड़ो एक चित्रसेन नाव रो राजा है। अरे सा। अर म्हारे नाव माथे इतनी कठिन तपस्या करी है। अरे। तो अब मने तो बठे जाणो पड़ी। अरे सा। अब देखो, बांरी खरी तपस्या रे कारण सूं पुरखाराम जी, धर्मराज जी आप है जको सीधा ही आन राजा रे हामी प्रकट होय गया है। अब धर्मराज जी देखन बोलिया, रे राजा, अर बोलो, जो कुछ मांगणो वे जको मांग लो, मांग तूठा अर बचन फिरे नहीं पूठा। अर राजा आंखियां खोल देखियो, हो हो, आप? के मैं वो धर्मराज के जको हूँ। मैं हूँ। और जो कुछ राजा मांगणो जीव मांग लो, थे म्हारा सच्चा भगत हो। अरे सा। राजा देखन बोलिया, ओ धर्मराज जी, धन दौलत माल खजाना री तो म्हारे कोई कमी है कोनी। अरे। अर आपरी कृपा हूँ सब है जको आनंद है। अरे सा। मने तो सिर्फ आपरा दर्शन करणा हा। अरे, कर लिया। और आपरा दर्शन होगा जो म्हारे तो काया रो पाप झड़ गयो। धर्मराज जी कह्यो, रे राजा, थे बहुत ही दानी और प्रतापी धर्मी जीव हो। अरे। पण भाई, म्हारो थे आह्वान करन मने बुलायो हो। अरे सा। तो म्हारी आदत है, मैं किनो ही माथे एहसान कर्ज राखूं कोनी। अरे सा। तो जो कुछ भी मैं अठे देवणो नाव करूं, अर दिया बिना मैं जाऊं कोनी। अरे। राजा देखन बोलिया, ओ बाबजी धर्मराज जी, आप मने काई देवो, म्हारे तो आपरी कृपा हूँ सब कुछ है। अरे। आखिरी में राजा ने घणा है जको समझाइश करी तो ही राजा विवाद करे। अरे। जद धर्मराज जी कह्यो, हे राजा, थारे नगरी रे मायने और थारे खने कोई बात री कमी नी रेवेला। अरे। और मैं थाने एक धर्म रो तराजू देऊं हूँ। अरे सा। जकनो मारवाड़ी भाषा में आपां तकड़ियो केवां। अरे। ओ धर्म तोलन नो एक तराजू म्हारे हाथ री सैलाणी देऊं। अरे। तो इण संसार रे मायने कोई भी आदमी कितो धर्म करियो है। अरे सा। वो धर्म है जको प्रकाश ताई हगळो धर्म रो पूरो पावर बताई है। अब पुरखा राम जी भगवान वो धर्म रूपी पुण्य रो तराजू दे। अरे। ए राजा ने कह्यो, थारे एन कचेड़ी रे मायने है जको इने लगाई देजो। अरे। कोई भी आदमी आई परो न कह देवे कि हे राजा, मैं म्हारो धर्म है जको पुण्य बेचणो चाहूं। अरे सा। तो बिने कहणो भाई, इण एक पलड़े रे खने ऊभ तराजू रे। अरे। अर कहणो फलाणे समय में एड़ो पुण्य करियो, अर वो पुण्य मैं राजा ने देऊं भगवान। अरे सा। तो बिण पुण्य रे बराबर तू चाहे चांदी आळा रिपिया आके साई, बीजे साई, तुरे साई लेजे। अर चाहे भली झाड़ साई मोहरां, चाहे भाई हीरा पन्ना लेजे। अरे सा। तो राजा कह्यो, धर्मराज जी, पछे जे कोई रो धर्म हल्लो ही भारी वे। हाँ। राजा देख न बोलिया, अरे। तो पछे म्हारे तो खजाना है जको यूं खाली हो जाई नी। हाँ। धर्मराज जी देख न बोलिया, चित्रसेन राजा, जो भी आदमी कनूं थे पुण्य खरीदो, अरे सा। तो उण टाइम में मैं म्हारी द्रव्य दृष्टि हूँ बिण तराजू रे एक पलड़े में हीरा पन्ना सोनो चांदी मांगी ज्यूं मैं वो भंडार भरतो रेऊं। थारे खजाना मूं है जको 1 रुपयो उपड़े कोई है नहीं। और थारो नाम होई के भाई एड़ा धर्मपरायण राजा है। अरे। और नेड़ा नेड़ा एरिया रा लोकां ने केवे रे भाई कोई थारो पुण्य बेचो तो मैं खरीद लूं। अरे सा। तो पुण्य खरीदो, थारे हाथूं लोगां ने दुखियारियां ने पैसा टका दान देवो, तो थारे तो है जको भाई सात ही जन्म तक है जो कोई तकलीफ रहे कोई नहीं। अब पुरखा राम जी वो तराजू लेन राजा चित्रसेन कचेड़ी में लगाई दियो है। अरे सा। नेड़ा नेड़ा एरिया रे मायने है जको हाको फूटोड़ो हो। हाँ, धर्म। आ के भाई कोई भी आपरो धर्म पुण्य बेचणो चावे, अरे। तो राजा चित्रसेन हाथों हाथ रोकड़ पया दे। पया दे रोकड़ हाथों हाथ गिणे। अब वे बूढ़िया देखन बोलिया, रे थे दोई धणी लुगाई हो क्या? अरे। तो थारे जे थोड़ो घणो कोई पुण्य करियोड़ो होवे, अरे सा। अर वो पुण्य जे म्हारे राजा रे आगे जान थे प्रकाश दो न बिण तराजू में तोलायो वो। अरे। तो थारे तो भाई जिंदगी भर रो है जको राशन बण जावे सा। अरे राजा देखन बोलिया, ओ राणी सा, ओ तो भिखियारी तो बणिया तो आपां हमें बणिया हां। अरे सा, अरे। अर मैं कित्ती धर्मशाला न गौशाला न प्याऊ न निर्धनां री कन्या रा ब्याह भी कराया। अरे सा, कितना पुण्य किया। अर कई बार यज्ञ आयोजन करन लोगां ने भोजन करायो। अरे। तो वो हगळो ही पुण्य प्रकाशां, जणा बिने बराबर आपणे तो हजारों मोहरां मिल जाई। अरे सा। अर कोई बात री कमी रह कोई नहीं। अब राजा और राणी दोनों ही सीधा कचेड़ी में पूगा है। पूगा है। अर आगे चित्रसेन राजा तख्त माथे विराजमान होयोड़ा हा। अरे। अर देख बोलिया, रे भाई थे? के मैं तो कोई मजदूर आदमी हां। अरे सा। अर म्हारो पुण्य बेचणे वास्ते आया हां। अब उण टेम रे मायने राजा उण पलड़े रे हाथ लगा, उण तराजू रे खने ऊभा रहन कह्यो के मैं इत्ती बावड़ियां बणाई, कुआ खोदाया, तळाव खोदाया, अर बिण पुण्य हूं मने कुछ मिलणो जोईजे। जोईजे सा। तो है जको पुरखाराम जी, बो तराजू तो अधर हुयोड़ो, थोड़ो घणो ही नीचो आयो कोई नहीं। अरे, अरे। तो राजा देखन बोलिया, भाई कुआ बावड़ी ने छोड़ो, अर मैं निर्धन लोगां री कन्यावां रा है जको ब्याव करिया। करिया है। तो बिण धर्म हूं म्हारो तराजू है जको झुकणो चाहिए। अरे सा। तो ही बो झुकियो कोई नहीं। तो म्हारी नगरी रा सारा लोगां ने मैं है जको 7-7 दिन भोजन करायो। करायो सा। बढ़िया आयोजन करियो। अरे। उण टेम रे मायने राजा रे कामदार हामी बैठा। अरे। बे देखन बोलिया, ओ आप राजा हा। अरे। तो राजा रो तो काम हुवे प्रजा री सेवा करनो। करनो है, अरे साहब। अर आप आयोजन करन भोजन करायो तो बो किण माथे एहसान नी हुयो है। अरे साहब। अर तळाव, कुआ, बावड़ी, पाठशाला तो आ तो राजा ने बणावणी पड़े। हाँ सा, बो कर्तव्य बणे थारो। अरे साहब। कोई एड़ो है जको धर्म करियो हो कि कोई जरूरतमंद री जरूरत पूरी हुई वे। वो पण काम आवे। अर बिनी आत्मा तृप्त करी हो। अरे। तो बो थे है जको धर्म प्रकाश दो, तो थाने मोहरां मिल जावे सा, बे रुझ में काम आवे। अर कह राजा री राणी ने बा बात याद आई। पर नहीं बात। हाँ। अरे। हे पतिदेव, आ बात तो घणा दिन री है हीज कोनी। अरे सा। अर बे चार रोटी बिण भिक्षु पांगलिये ने आपां है जको दी नी। अरे। राजा कह रे, अंके चार रोटी हूं कोई वे? तो राणी सा देखन बोलिया, राजा, करोड़ों रुपया हूं कईं नी वे है। और एक भूखे ने भोजन करावे तो बिनी एक आशीष अलग होया करे। अलग होवे है। अब राजा देखन बोलिया, मैं न राणी म्हारे भाग री रोटी ही, अर बे चारूं ही रोटी बिण भिक्षु ने म्हां जिमाई। अर बिनो पुण्य वे तो म्हाने कुछ धन मिले। मिले सा। अब उण तराजू रे हाथ लगावत ही एकदम वो एक पलड़ो जमीन माथे नीचो टिक गयो है। अब बरोबर पड़े खबर। अरे राजा देखन बोलिया, रा, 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 इतो मोटो धर्म करियो। ओहो। अब अठीनूं धर्मराज री कृपा हूं मोहरां आय आय न उण मायने गांठड़ियां बांधन जमाई है। अरे सा। तो बे तणिया ओछी पड़गी। पड़गी है, पर हाँ, वो पलड़ो पुरखाराम जी ऊंचे ही नी। ऊंचे ही नी, खबे ऊपर। अरे सा। अब 2500 मोहरां मेली तो ही उण पुन रे बराबर हुयो कोई नहीं। अरे राजा रे खटको लागो, आ रा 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 रा। वा रे भगवान, वा रे ईश्वर, मैं कितो मन में घमंड करतो हो। अर म्हारे अभिमान हो के मैं बढ़िया आयोजन करियो न इता जीमण बणाया। बणाया है। अर कुआ न बावड़ियां न पाठशाला न मंदिर बणाया। अरे। तो पूरो धर्म प्रकाशियो, कईं नी हुयो। अर एक अंत समय रे मायने भूखा मरतो 7 दिनां रो गरीब। पांगलियो। अर पांगलिया रे माय कितो कष्ट हो। अरे। अर बा चार रोटी रे बराबर 2500 मोहरां तोल दी। अरे सा। तो ही अजे वो पलड़ो ऊंचो आयो कोई नहीं। अब देखो वो इतो पुण्य करणा हूं पुरखाराम जी, अर उण राजा रे तराजू कनूं वो धर्मध्वज राजा आगो नी हुयो। अरे सा। जिते दो घुड़सवार है जको हाथ में पांचूं शस्त्र लियोड़ा। अरे। अर गढ़ूं बारले पासे घोड़ा बांध परा। अरे। अर आन देखन बोलिया, ओ राजा साहब, अठे धर्मध्वज नाम रा राजा साहब पधारिया? अरे सा। अर कह वो राजा कानड़ा फड़फड़ाया। ओहो। अरे भाईड़ा, नांव म्हारो कीकर ले? अरे। पण मैं तो हमें राजा हूँ कोनी। हाँ। उण टाइम में धर्मध्वज देख बोलिया, रे भाई, थारो गांव? अरे। के म्हारो गांव है सरस्वती नगरी। अरे सा। और सरस्वती नगरी रे मायने राजा अटैक करियो सूरसेन। अरे सा। जणा उण टाइम रे मायने आधी सेना ने तो खत्म कर दी। मैं हार गो। अर आधी सेना में लारे बचियोड़ा हा। अरे सा। जणा मैं एक एड़ी स्कीम करी जको सारी सेना रे कने धनुष कबाण लियोड़ा। अरे। अर धनुष कबाण हूं राजा री सेना माथे प्रहार करियो हो। करियो सा। जको राजा री सेना ने खत्म कर, अर म्हारे जको सरस्वती नगर ने आजाद कराई। दीदी है, अरे सा। अब नगरी रा सारा ही लोग केवे रे, फटाफट आपणे हागे राजा साहब ने लावो। लावो पासा। जको मने विचार लागे राजा साहब आप ही नी हो। अरे। अर उण टाइम में राजा न राणी बड़ा खुशी हुया, वा रे भगवान देखो। अरे भगवान डोकरिया। आज आपणो सही समय आयो है। अरे। और एक सिर्फ चार रोटी उण गरीब ने जिमाई, जिण कारण सूं ए 2500 मोहरां अर राज मिलगो है। अरे सा। अब वो राजा 2500 मोहरां तो बाने चित्रसेन ने कह्यो के ए है जको भिक्षु वे गरीब दुखिया री बाने बांट देजो। अरे सा। अर राजा और राणी उठूं है जको चित्रसेन राजा रे रथ में बैठ परा। अरे। अर पाछा आपरी नगरी पहुंच गया है। अर महात्मा जी देखन बोलिया, रे चकवा, देख वो मन रे मायने कितो अभिमान राखियो है। अरे सा। तो आदमी ने कदेई पुरखाराम जी मान गुमान नी करणो। करणो है अभिमान। ओ हागे शरीर है। अरे। एक दिन ऐसा सजन से मिलाप होत, एक दिन तो एड़ो वे, पूरे दिन भर आपां हंस हंसन हथाई ही करता ही नी धापां। अरे सा। अरे एक दिन एड़ो मुसाफरी रे मायने आपां कोटा जावां। अरे। अर रेल रे मायने गूंगा वे ज्यूं एकला बैठा। अरे। अर जे किने असंधा ने बतलावां तो वो बोले ही है कोनी। हाँ। तो कांई वो सफर दोरो कटे। अरे सा। एक दिन ऐसा सजन से मिलाप होत, एक दिन ऐसा बोले नहीं सांसा। सांसा। एक दिन ऐसा गेंद सा बिछाणा मिले। ओहो, चौधरी साहब चुतरा राम जी देखो नया घासिया न रजायां बिछाई है। अरे सा। अर एक दिन संगरिया हूँ जम्मू तवी रे मांय बैठे जोधपुर आवे। आवे। एक पग टिकियोड़ो ने एक फूणो अधर के भाईड़ा थोड़ो हावड़तो उबंडो। बाप। अब वो शरीर हागे ही वे है, पण समय समय री बात वे। बात है। तो बा उबनी तकलीफ हो ये। जावे सा। एक दिन ऐसा सजन से मिलाप होत, एक दिन ऐसा और बोले नहीं सांसा, एक दिन ऐसा गेंद सा बिछाणा मिले, एक दिन ऐसा उब नहीं सांसा। सांसा। एक दिन ऐसा 36 प्रकार रा भोजन मिले। मिले सा। अर मायने चार पांच बाटड़ियां मेलड़ी न हलवो न खीर न पूड़ी। पूड़ी। अर लो भाईड़ा थोड़ी नमकीन ले लो। अरे। अर थोड़ा मालूपो भले एक पुरसूं। हाँ। अर हमें ऊपर है खींचिया न पापड़ जीम लो। अरे सा। अर एक दिन मुसाफरी रे मायने वे भाईड़ा जे बसड़ी रोके। अरे। तो 5 रुपया रा चिणा भूंगड़ा लेन खाई लां, पाणी होरो पीवां। बस। अब वो शरीर हागे, आदमी हागे, हाँ, समय, समय। वो समय अलग हुए। अरे सा। एक दिन ऐसा 36 प्रकार का भोजन मिले, एक दिन ऐसा चीणा चाबनी बेसां। बेसां। अरे भाई, सब दिन नहीं होते एक समाना। समाना नहीं तो। तो आदमी ने कदेई मान गुमान नी करणो। करणो। गर्भ तो राजा रावण रो ही निभ्यो कोई नहीं। जणा महात्मा जी देखन बोलिया, रे चकवा, देखो पाप तो बो हो जको राजा होय अर मधुमक्खियां रो छातो बाळियो। जणा बो पाप करणे हूँ राजा न राणी 6 महीना तक भुगतिया। अरे। अर कांकड़ रे मांई उण धर्मशाला रे आंगणो नीचे कच्चो आंगणा रे मांई सूता। अरे। अर लकड़ियां री भारी बेच बेच न कितो दोरो पेट काढ़ियो। काढ़ियो है। तो भाई मधुमक्खियां वो, अर चाहे दूजो जानवर वो, न चाहे गरीब मनुष्य वो, अरे सा। तो किन्हीं सतावणो महापाप है। अरे। कदेई किन्हीं आत्मा नी बाळनी। दुखाए, अरे। अर किने भी कष्ट देवे तो बिने राम जी माफ करे कोई नहीं। तो राजा पाप तो करियो बो मधुमक्खियां रा छाता रो। अरे। अर मन रे मायने हो अभिमान। अभिमान। अर पुन सिर्फ एक दिन बळीता री भारी बेची। अरे। अर 2 आना रे आटे री चार रोटी ही। हाँ। पण बिने भिक्षु पांगलिया ने कित्ती जरूरत ही रोटी री। अरे सा। अर जे उण दिन राजा रोटी नी देवे तो बिनो प्राण निकळ जावे है। अब वो तड़प तड़प न मरतो, अर ए हाडा न गिरजड़ा न उनो शरीर टांस टांस न दोरो मारता बिने। अरे। तो राजा साहब बिनी जान बचाई दी। अरे। बिनी अंतरात्मा आशीष लागी, हे भगवान, इण आदमी ने राजा बणाजो। अरे। अर इण स्त्री ने राणी बणाजो। राणी बणाजो, म्हारी आशीष हो। तो भाई समय पुळ रो दान दियोड़ो, वो राजा रे तो काम आयो। अरे सा। तो इण बात रो अर्थ ओ ईज हुयो के भाई बिना मतलब आदमी ने कदेई अपराध नी करणो। करणो। और अभिमान नी करणो। बिल्कुल सही बात। अर हो सके तो हाथ ऊं उतर देणो, जबान रो उतर कदेई नी देणो है। आया था आस कर, क्यों जावे निराश कर, अरे पाणी रे खने घर बसे न बे क्यों मरे तिरास कर। तिरास। तो महात्मा जी चकवा और चकवी ने ओ इण बात रो जवाब दियो। अरे। और कमेंट करन सभी मित्र कहजो आ बात आपने केड़ीक लागी सा। बढ़िया लागी। बोलो सियावर रामचंद्र भगवान की। जय हो।